थे तो माताजी म्हारा वो आद भवानी। हे जोग माया वो सगत कंकाली लाल। सिंवरे बाटे हाजर देवी होवे। ऊंचे तो पर्वत माजी ये बणिया देवाला। हाँ भाई, ये जोग माया ये बणिया दीवाला लाल, जगमग जोत सेवाए। पर्वत पर्वत मेरा रे भेरू मतवाला हो। भाई और मेरा भेरू मतवाला लाल। ऊंचो चढ़े नीचे रे ले गाओ। भाई, भाई। धोलागढ़ चढ़ जा मेरा रे भेरू मतवाला। भाई और मेरा रे भेरू मतवाला लाल। ऊंचो चढ़े नीचे रे ले गाओ। कजली तो वन में देवी ये सोमता राकसे। भाई जियो भवानी ये सोमता राकस लाल। दुनिया ने दुख घणो देवे। थे तो बेटा भेरू शेर सजावो। अरे भेरू सिंगड़ो सिरगारो लाल, चाला भेरू कजली बने चाला। थे तो माताजी थारी ये काला बताओ। ओ भाई जियो भवानी ये काला बताओ लाल। पाछे आपां कजली बने चाला। साथी रो मेल देवी मेल उतार। ओ भाई जियो भवानी ये मेल उतारो लाल। मेल तेरो बालक हो बणायो। बालके माणाय माजी मुखड़े बोलायो। ओ भाई भरी जवाला ये मुखड़े बोलायो लाल, आगर वालो पाणी होयो पायो। भाई, भाई। का लड़का कजली बन जाव। भाई, अरे भगत मेरा रे कजली बन जावो। लाल। सो मता राक्षस ने मारे जाओ। भाई जी। भाई, भाई, भाई। आहा, कजली तो वन में देवी ये दूजा ने भेज। काली मैया वो दूजा ने भेजो लाल, मासू राक्षस मरियो कोनी जावे। बोलो काली मैया की जय हो। करणी मात की जय हो। कहे, ऊंचे तो पर्वत बाजी मणिया दीवाला, जगमग जोत सवाई। एक समय के मांय कजली के बन के मांय एक सोमता नाम को राक्षस पैदा हो गयो। जणा देवी कियो, अवतार ले ले, राक्षस तो खत्म कराया, पण एक बार आज भेरू जी नी जांच लां। ओ कजली बन रहे थारे उत्तराखंड में रहे। उत्तराखंड का। जणा के ऊंचो चढ़ जा धोलागढ़ मेरा भेरू मतवाला, ऊंचो चढ़ बेटा निजर लगाओ। जण के मां निजर तो लगा चुक्यो, पण एक कजली बन में सोमता नाम को राक्षस पैदा हो गयो, दुनिया ने दुख घणो दे। अर तेरे भगतां ने वो जीवण कोनी। जण के थे तो भेरू जी शेर सिंगारो, अर चालां भेरू कजली बन चालां, सोमता राक्षस ने मारण चालां। जणा बठे भेरू जी महाराज है जका माता जी के सामी फुर गया। के पहला तो थे थारी कला बताओ, अर पछे आपां कजली बन हालां। जणे कियो, भेरू बेटा, तू मेरी कला देखणी चावे? के हाँ। को तन उपायो कौन? के बाबा छोड़ दूं, मने कला बता। जण कियो, भेरू, सुन में मेरी जागी जोत असण जुग पहले। ये चांद सूरज अब तू खड़ो नी, आबो धरती, चांद सूरज नवलख तारा, बी टाइम की कोनी ददुकारा हा, यूं पहला की हूँ। जणा भेरू जी कहते, इतना मोटा हो गया? हाँ। जणा बठ देवी, भेरू जी कहे, तो जणा मां ऐसी बात है, कजली बन तो हाल जा, पण की थारी कला बताओ जण हुवे। थे इतना मोटा हो जण की थारी कला ही बताओ। जणा बठ देवी बखराळ ऊपरी, अर कहे साथी रो मेल देवी मेल उतारियो। मंत्राऊं। अर मेल क्यों, एक बालक बणायो, बालक बणा अर मुखड़े बोलायो, अर अग्रवालो बाणियो उपायो। बिंगी गोत बाणियो ठहरा दी, बाणियो जात को एक लड़को उपायो। अर कियो, बाणी का लड़का, थे कजली बन जाओ, एक सोमता राक्षस है, बिने खत्म करनो है। जण आपां ने ठा है, बाणियो किसा राक्षस मारे। जण बाणियो के कजली तो बन में देवी, दूजा ने भेजो, राक्षस दाकस में कोन मरे। तू कही तो भवन कन दुकान लगा ले, पण राक्षस दाकस में कोन मरे। जण बठ मां भगवंती और भी बकराल हो गया। अब के तो आगे आगे भेरू डाक चलावे, के एक सोनी भगत उपावे, के बातां बणे। अबार कहते हैं। धोला तो गढ़ का देवी ये सिंहासन डोल है। जोग माया वो सिंहासन डोले, लाल ढाके मांके डेरूड़ो बजायो। आगे तो आगे भेरू रे डाक चलावे। अरे लूणी वालो डेरू बाजावे लाल, लारे देवी शेर मारे। भाई, भाई, भाई। छाती रो मेल माताजी मेल उतार्यो है। जोग माया वो मेल उतार्यो लाल। मेल केरो बालक हो बणायो। यो भाई जी। भाई। बालके बणाय माजी नाम कढ़ायो है। जोग माया ये नाम कढ़ायो लाल। चालू सोनी नाम रखायो। थे तो सोनी रे प्यारा भगत रे कजली बन जाओ। माई का चेला, माई का चेला रे कजली बन जावो लाल। सोमता राक्षस ने मारणे जावो। अरे, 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 अरे। वाह भाई, सोनी भगत गुरु चालू। धीमो तो मदरो माती मारी ये सोनी को चावे। जोग माया सोनी को चावे लाल माताजी रे पाय सोनी लाग्यो। आइया, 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 आइया। हुकम देवो मेरी ये याद भवानी। भाई जोग माया वो सगत कंकाली लाल सोमता राक्षस ने मारणे जावा। सोनी रे लड़के ऊपर देवी ये हाथ वो धरियो हो। जोग माया हाथ वो धरियो लाल 16 कळा सोनी ने तो दीनी। ए भाई, मारे चालू। आयो ताराचंद जी अमर विजय से। जय हो, जय हो। ओ सोनी भगता को परचो नी, ओ सोनी भगता के यूट्यूब चैनल माथे मिलेला, गुरु कृपा साउंड सिंध गुरु ताराचंद जी सोनी, रिकॉर्डिंग मास्टर, गायक कलाकार प्रभु राम जी लाल स्वरूपरा वाला। ले तो बातड़ो देवी ये सोनी को जावे। जोग माया वो सोनी को जावे लाल, सोनी लारे माता जी तो जावे। बोलो श्री जगदम्बे काली मैया की जय हो। करणी मैया की जय हो। बोलिए। नगर कोट सुनी धाम की जय हो। आगे आगे भेरू डाक चलावे, लारे देवी शेर ने रमावे। रमावे भाई। थे तो माताजी म्हारा आद भवानी, सिंवरे बठे हाजर देवी हुवे, धोलागढ़ का देवी सिंहासन डोले रे डगमगे, डेरुड़ो बजावे। बजावे। वाह नाम महाराज रा लेवो, वाह नाम हिंकारा भरे जका ने बैठी राम सभा ने, जुगो और जुग जियो थे। अमर हो जियो थे। अमर हो जियो संता। अब के एक ही बात है। अब के सोनी को लड़को कहे के साती रो मेल देवी मेल उतारियो और मेल केरो एक बालक बणायो भळे। भेरूजी महाराज डमरू बजावे ऊबा देखे। अरे बालक बणाए देवी नाम कढ़ायो बींको जालू सोनी नाम कढ़ायो। कियो जालू नाम है, सोनी है, अरे मेरो भगत। जण कियो जाओ सोनी का बेटा, कजली बन जाओ और सोमता राक्षस ने खत्म करो। हाँ, जणा धीमी मती चाल सोनी भगत चाल्यो, माताजी के पाए लाग्यो। अरे बैठो, बैठो। जणा के मरण दो, रोळा मत करो, भेजो, भेजो। जणा के हुक्म देवो म्हारी आद भवानी, सोमता राक्षस ने मारण भेज आवां। सोनी भगत है जका माताजी कनूं हुक्म लियो है के हुक्म दे दो माँ भगवंती, माँ काली कलकत्ते वाली, बावन हाथ बजावे ताली। जा बैठी पीपल की डाली, तेरा वचन है जे खाली, दुश्मन को मारण चाली, हाथ में सूतली तलवार। जणा के हुक्म दे दो म्हारी आद भवानी, सोमता राक्षस ने मारणे भेज आवां। अती बात कही बेटे। जणा के सोनी के लड़के ऊपर देवी हाथ धरियो, 16 कला सोनी ने दीनी। दीनी है। जगदम्बा 16 कला भी भगत ने दी सोनी ने। 16 कला दे अर माँ भगवती सोनी भगत ने रवाना कर दियो कजली में। जण के ले भात रो भाया सोनी को जावे, अर सोनी लारे माताजी जावे। अबे धीमी मती चाल सोनी चाले के तो अबे माँ भगवती भेरू ने जगाणे अर के दकाणी सोनी के लारे देवी भड़ बार चढ़े अर के बातां बणे है। बार भी। थे तो भेरू बेटा रे शेर सजाओ। अरे भेरू रे सिकड़ो सजावो, लाल सोने वाली बार बेटा। परियां सूं आता राक्षस रे सोनी ने देख्या। जोग माया सोनी ने देख्या, लाल सोनी सामी राक्षस वो तो आए। थे तो सोनी भगता घड़िए के पगल्या री दाब। अरे जालू मेरा पगल्या री दाबो, लाल नाके तेरा सोने रो आयो झाड़ो। थे तो घड़िए के राक्षस पगल्या रे ढाबो। माता म्हारी, ये सोनी जी बोल्या। भाई ये जोगमाया सोनी को बोले लाल, माता जी ने याद बाटे कीना। जीवणी पूजा में भगत रे माता जी बोल्या है। अरे चालूं सोनी माता जी बोले लाल, लिखी लिखी वार्ता 1.25 तो मण को सोनी रे सिक्को थे लाओ। अरे सोनी सिक्को थे लावो लाल, 1.25 मण सूत सोनी लाओ। ए भेरू बाबा, ए जोगमाया। अरे ललकार भगत सोनी रे सिक्को बोली। अरे चालूं सिक्को बोली लो लाल, 1.25 मण सूत सोनी लियो। राक्षस के मोरा मोरा में देवी ये सिक्का वेरो है। अरे भगता सोनी भगत सिक्का वेरो प्या लाल, 100 मता रे फांसी रे ले खाए। 100 मता री धड़ भगत रे गायब कर दे। अरे सोनी रे गायब कर दी लाल, सोनो सोनो भातड़ में घालो। राक्षस ने मार सोनी रे घरां ने जावे। अरे भगत घरां ने जावे लाल, माता जाले मिंदर सोनी जावे। मिंदर आगे जाय देवी ये सोनी को बोल। जोगमाया। तो सेवा देवी ये सोनी ने दीनी। जोगमाया सोनी ने दीनी, लाल आखर वाळो बाणियो पायो। बल्ले, बल्ले, बल्ले। काळी माँ का काळी भगत रे सादा मतवाळा। जोगमाया वो सादा मतवाळी, लाल सोनी रे भगतां रे संग गिया। सोनी भगत देवी हरि गुण गावे। जोगमाया हरि गुण गावे, लाल बाने वाळो बीड़े देवे धारो। बोल जगदम्बे मैया की जय हो। करणी मैया की जय हो। अब क्या है? वाह ना महाराज रा लिया रा वाह ना, हुंकारा भरे जका ने, बैठी राम सभा ने, जुग जुग जियो थे। अब केवे के ले भातड़ो भाया, सोनी को जावे, सोनी लारे माताजी जावे बार। के भेरू बेटा शेर सजा। अरे आगे सोनी भगत बार में एकलो है, सोमतार आगे सके बिन। तो के माँ थे बाने भेजो जण अब शेर सजा र काई करो, भगत सोनी जी जावे नी। क्यों बेटा, सारो लेवणो जरूरी है। बिंगा सोनी भगतां के हाथां में खत्म हुई, पण तू शेर सजा। आगे आगे सोनी को लारे भेरू भवानी। अरे परिया सूं आता माजी सोनी ने रागस देख्या। सोनी भगत ने रागस देख र बोलियो, सोमता कदली बन के मांय बोलियो, के घड़िये के भगत सोनी थे पगलिया ढाब लो। अर नग थारा सोने रा बठी उजाळ दूं, टावणी जरूरत को। जण के घड़िये के सोमता रागस थे पगलिया ढाबो, म्हारी पूठ में मां काळका को हाथ है। अबे ज्यों ही मां भगवंती अर भेरूनाथ बाबो सोनी के हाजर हिले। अर सोनी के और सोमता रागस के भिड़त हुए। बी टेम सोनी मां भगवंती ने याद करे के काळी कलकंते वाली, बामण हाथ बजावे ताली। अरे जा बेटी पीपळ की डाली, तेरा बचन है जे खाली। दुश्मन को मारण चाली, हाथ में सूतली तलवार, तो मां तलवार कुण गई। जक टेम के जीवणी पूजा में सोनी भगत चालू, थारे माताजी बोले। 1.25 मण सिक्को सोनी थे लाओ और 1.25 मण सूत थे लाओ। के मां भगवंती 1.25 मण सूत देवण वाळा थे हो, म्हे कठूं लावां। जक टेम मां भगवंती कर ललकार, सोनी भगतां ने एक हाथ में तो माताजी की सांग कपड़ाई, त्रिशूल, एक हाथ में 1.25 मण सूत, बीं दिन वे माताजी के जागरण में भगत चरखो कात्या करे पुराणिया बाबा, काचे सूत, वो भी मजे काते। जणा के रागस के मोरा मोरा में सोनी भगत सिक्का रोप्या, मतलब त्रिशूळां ऊं बिंगो शरीर बींधियो। अर सोमता रागस रे फांसी चढ़ा, अर बी रागस ने खत्म कर, ज्यूं धरती माता की गोद में धड़ पड़े बी टेम तो सोनी देखता रह गया, बा धड़ ही जकी तो गायब होगी, अर बी जगह सोनो आ गयो। अन माताजी कहे, देखे के रे सोनी भगत जालू मेरा, ओ सोनो सोनो भात में घाल लागे। धंधो करी जण काम आयो सोनो। हमें कहे रागस ने मार सोनी भगत घरां ने जावे, अरे माताजी के मिंदर जावे। किसे मिंदर जावे? नगरकोट। नगरकोट की धाम जावे सोनी भगत। हमें भवन आगे जार सोनी को बोले के माँ, तेरो बो सोमता राक्षस हो जके ने तो मैं खत्म कर दियो आज। अर सोमता राक्षस ने मार म्हे पधारिया घरे। जणे के भवन की मिंदर की प्रथम सेवा देवी सोनी भगता ने दीनी। दीनी भाई। अर अगर वालो बाणियो बीने उबार दियो। कियो बाणी का लड़का, मैं जगदम्बा हूँ, जको बालक उपाय दियो, बीने पाछो हूँ जी हत्या करनो चाहूँ कोनी, बीं वास्ते तेरो और कोई काम कोनी, तू किराणा की दुकान खोल ले, धंधो कर प्रसाद की। पण प्रथम सेवा ज्वाला जी की, माँ भगवती की अखंड जोत की सेवा है, जकी मिंदर की सोनी भगत ही करेला। देवी बठे दियो वरदान सोनी भगता ने। तार दी सोनी। हाँ, तार जाता ही भगत कम थोड़ा ही। जणा अब के काली माँ कंकाली देवी सदा मतवाली, और सोनी भगता रे संग माता जी गिया। सोनी भगत जालू देवी तेरा हरि गुण गावे रे बाने वालो भिड़त बधावे। बोलिए काली मैया की जय हो। बोलिए जालू सोनी भगत की जय हो।